जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर नवा ब्लॉग मा। संगवारी हो, आज शनिवार हे, वो मोर छुट्टी के दिन हे, त कुछ कुछ काम रहिस मोला, ते घर आहों मैं हा। अउ घर आए हों त कुछ कुछ काम रहिस हे, त ओला करवाना हे संगवारी हो। त ये दे मैकेनिक भैया करा हों, बाजू वाले दुकान में मैकेनिक हा, अउ बाजू में मेडिकल वाले भाई हरे, मोर दोस्त हरे, त ओकर मेडिकल में बैठे हावों मैं हा। अउ भाई मोर अच्छा मित्र भी हे भाई, त मोर संगवारी से आज आप मन ला भी मिलाथों संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, मोर नाम रितेश देवांगन। ये भाई रितेश देवांगन हरे, वो एकर मेडिकल हवे। कौन से चौक कथे भाई ला? ए हा मोहड़ चौक हरे। मोहड़ चौक में। मेन रोड मोहड़। चौकी मेन रोड मोहड़ में संगवारी हो। मोर नाम से होता डिस्काउंट देवे नहीं थे? हाँ भैया, बिल्कुल। 1% देवे। आज जतिक बोल दे दो भैया। ठीक है, एमआरपी रेट में 10% डिस्काउंट, जी ठीक है नहीं? जी भैया। मोर नाम से संगवारी तो एमआरपी रेट में 20% के 10% है नहीं? हाँ, हाँ। 20,000 है, पेट में लात मारा दे। 20% में पेट में लात मारेगा। तो नया आइटम का का है भाई कलेक्शन में? अरे रे, संगवारी हो, दे दे, संगवारी हो। सब सामान वामान सब रखा है भाई, बहुत सारा वैरायटी। और मेकअप वेकअप घलो भाई कम करे, जैसे लगता फेयर लवली वाली। हाँ। है नहीं? हाँ। हाँ, बता, का हाल चाल, बढ़िया? हाँ, सब बढ़िया भैया। तो गे रहे हो ते डाहन कब ले आया? के दिन घूमे हो? हमन हा 4 दिन घूमे हमन। हाँ, 4 दिन घूमे हो? 4 दिन घूमे हम। हाँ, दे भैया, दे, का देथे? नींबू। तो रितेश भाई, 4 दिन घूमे हो तो कहाँ कहाँ घूमे हो यार? हमन हा गे ते दिन उड़ीसा में जगन्नाथपुरी भगवान के दर्शन करे। अच्छा। समुद्र बीच में नहा है। एक नंबर, मतलब, हाँ, जीवन का आनंद लेथस भाई। जीवन का आनंद नीचे ले आना वाला समुद्र में। हाँ, हाँ, अच्छा मस्त, बात है। मस्त एकदम, है नहीं? हाँ। पूरा विशेष। हाँ, हाँ। ओकर बाद सेकंड दिन उहिचे ले बस लेके हाँ, हाँ। हमन हा भुवनेश्वर गेन। अच्छा। भुवनेश्वर में लिंगराज के दर्शन करेन। बहुत बढ़िया। अउ पूरा उहाँ जतिक भी घूमे के स्थल हे, हाँ, हाँ। मतलब पूरा घूमेन। ओकर बाद हमन आएन सीधा फेर जगन्नाथपुरी आ गेन। हाँ, हाँ। अउ पुरी आएन तहन बिहान दिन फेर सुबह निकल के हाँ, हाँ। हमन ला ट्रेन में जात खानी ना बहुत दुखी होय रहिस गा। काबर? एकदम भीड़ रहिस। अरे दादा रे। अब हमन ला नहीं मिल पाए रहिस का। हाँ, त मौसम जौन गीला जैसे आदमी रहे, जगह नहीं बना पाया। गा बात ऐसे है कि हमन ला मिलिस नहीं है जगह। हाँ। जात खानी ना लोकल ट्रेन में गे हन समझो, का है हमर मन के टिकट कंफर्म नहीं होइस। अच्छा। हमला लोकल में जाए ल पड़िस। हाँ, हाँ। तब वापसी टिकट भी कंफर्म नहीं रहिस हे। हाँ। त हम उहाँ पहुँचे ना, ओकर बिहान दिन फ्लाइट ला बुक करे, अच्छा। बुक करे ना, फ्लाइट से आए, ताने सीधा दुख में नहीं रहना है भैया। हाँ, मौसम उड़ाइस का गाड़ी ला। हाँ, तब फ्लाइट से आए वापस। हाँ, बहुत मजा आइस हे। हाँ, हाँ। मजा लेना है भाई जीवन का, जीवन में रखे का है। हाँ, हाँ, हाँ। तो पिंटू लगा ने यार फोन, का बोलथे, तो चलथन फिर पिंटू से मिले बर। लगाथों ना, पिंटू घर लगाथन, पिंटू के दुकान में हाँ। संगवारी हो, दे मैं घर तरफ आहूँ आज, दोस्त यार मन से मुलाकात करना है भाई। एक झन भाई हा अपन कैमरामैन के दुकान खोले, मतलब फोटो वोटो शादी वादी के ऑर्डर लेथे पूरा शादी वादी वीडियो के। तो बड़ दिन हो गए ओकरो से मिले नहीं है, तो भाई हा मिले बर जाबो कहाथे। तो महूँ सोचत हों संगवारी हो बहुत दिन हो गए, तब मिल लेथों ऐसे कहिके। अबे नल वाले भाई का, का हाल चाल है? बबलू कहाँ है? नल ला बनवा दे तो वहाँ चलते हैं यार। का है, एक झन किराएदार आने वाले हैं घर में, तो वो डिमांड करथे थोड़ा, वो अंग्रेजी वाले टॉयलेट सीट ला थोड़ा बना देते भैया, तो मैं 1 तारीख से शिफ्ट हो जाता हूँ इस के। और शनिवार भी, अरे यार, तो साले दिक्कत ये है कि नहीं मिलल धरे ना, शनिवार डोंगरगांव जाना तो समस्या ला। तब बबलू भैया लेके बनवा हाँ, छुट्टी उट्टी घलो नहीं रहे तो वही समस्या हो जाथे ना। हाँ। अब एक ठन काम बर छुट्टी लेके आबे तो नहीं बने, अब चुनाव ना समय है तो वो छुट्टी भी बड़ा समस्या है। हाँ। अउ बता रितेश भाई। अउ तो सब बढ़िया है भैया। हाँ। बस आप मन के कृपा है। कृपा है। फिर दक्षिणा नहीं है होते का। ये भी 22 तारीख के एदे में हमू मन हा भगवान के ये मनाए रहे। अच्छा, वो स्टेटस में देखे यार मैं। हाँ। भुवन भाई धुन काकर भाई के, कौन भाई हरे स्टेटस में रहेगा, पिंटू के में? हाँ, प्रसाद उरसाद वितरण करवाए हन। हाँ, हाँ। हाँ, बजरंग बली करा। हाँ, लालचंद भैया घर लेगबो गा? हाँ, लेग जाबो ना। जाही हुआ? हाँ, जाही, काबर नहीं जाही। तो काकर ब्लाउज सिला देस हुआ? हाँ, वो हाँ, कस्टमर की ब्लाउज। कस्टमर की ब्लाउज हरे। हाँ। हाँ, बहुत रंगीला अच्छे ना भैया, एकदम। हाँ, बहुत रंगीला आदमी चाचा। अब बर्थडे कब है चाचा के? चाचा के बर्थडे है, चाचा के बर्थडे है तो भुला गया यार चाचा मैं। अच्छा, भुला गए। 2 या जुलाई में रहिस का? हाँ, पता नहीं, मोला याद नहीं आत। हाँ, 2 या जुलाई में। हाँ, हाँ। मोर बर्थडे आत हे भैया, 28 फरवरी। 28 फरवरी है नी? हाँ। एकदम लकी ड्रा वाले हरे ना, 28 फरवरी। डे हरे, 29 में जा रहे थे। हाँ। जे हार में एक मना के पैसा बांट दिस। हाँ। चल ना मनाबो, है नी? भैया। हाँ, हाँ। अब मैं का कहूँ, का कहूँ यार, भुला गया हूँ लेकिन। याद करो भैया। हाँ। चल, बबलू को चखतो मैं, है नी? हाँ, हाँ, बबलू को। एदे संगवारी हो, मैं थोड़ा जात हूँ बबलू भाई करा, यहू संगवारी अच्छा रे, लेकिन काम एकर एक नंबर है, कम एवं नजी, सस्ता, सुंदर एवं टिकाऊ। आपका भरोसेमंद बबलू मिस्त्री। बबलू मिस्त्री। कहाँ हस बबलू भाई? कतिक जान जाबो? कैसे बबलू भाई, कतिक जान जाबो जी? अभी धान काम बंद है का भैया मन के? हाँ, भैया मन के काम बंद है का आज? काबर बंद है आज? छुट्टी मनात हे, तिहार मनात हे? पता नहीं भैया मन कहाँ गे हवे ते। हाँ, हाँ। हाँ, बंद। अच्छा, दोनों भैया मन आज एक साथ गिस हे भाई, एकदम। हाँ। राम और लखन वाले जोड़ी। हाँ। ओ भैया खाना खा के है। अच्छा, हाँ। ये बबलू भाई थोड़ा बिजी है अब। खाली होही तब फिर बबलू भाई कन जाना है। हाँ। नहीं तो ज्यादा होही तो चाबी छोड़ दूँ ओकरे कर, बबलू कर, है नी? हाँ। जे हाँ, जे दिन खाली होबे, ते दिन मना लेबे। हाँ। किराएदार मन करथे ना, चाबी तो मत चाहिए। अब बबलू का नया आदमी, तो आदमी मन काबर मंगाथे, कैसे मंगाथे, ऐसे हो जाथे। हाँ। तो खाना वाना खा ले भाई। हाँ। अरे भैया, हाँ, तो करेला भैया। एक नंबर। अरे माँ, खुलाई से काल जब खुला कर वो सेमी के तरीके। हाँ। सेमी में खुला ही नहीं बताबे बाजार उजार। हाँ। बच्ची बच्ची जैसे नहीं तो ज्यादा अच्छा है नहीं। हाँ। इनके ना जी चौकी में तो ऐसने भाग रखा है, भी तो भाग, तीन भाग ले हैं। हाँ, हाँ। ये तीन भाग, तीन होई। हाँ। वो बत्ती का हो यार, एक साग वही खुला कर देते। हाँ। है नहीं? हाँ। ठीक है संगवारी, फिर बने रहो मोर ब्लॉग में। और हो सके तो आज पिंटू भाई से मिले बर जाना है अपन ला, फिर वहाँ अपन भाई के ऑफिस ऑफिस ला भी थोड़ा से आप मन ला दिखाऊँ। संगवारी हो, हमन आज पिंटू भाई सन मिले बर जाने वाले रहेन, लेकिन कुछ कारणवश नहीं जा पाएन। अब नेक्स्ट टाइम जाबो, सोचत हन अब डेट वेट निकाले लगी भाई, काहे समय मोला नहीं मिल पाए। अब यहीं रहत हूँ ना घर भर में, तो टेंशन नहीं रहिथे, बन जाए। अब यहाँ काहे जात वात नहीं बने। अब मैं गैस टंकी लेगे बर आए हूँ संगवारी हो, अब मैं गैस टंकी में छोड़ा रहे हूँ। अब शाम घलो हो गए, रितेश भाई का 2-4 मिनट बैठो, फिर जाऊँ। तो गाड़ी वाड़ी में बंधा के रेडी हो गए गैस टंकी हा। अब यहाँ से निकलना है संगवारी हो। तो रितेश भाई चलबे का? नहीं। चौकी चलबे? नहीं भैया, मैं दुकान लेके लगते। अरे चल ना, घूम के आवो। जे ना हूँ नहीं काम के। कमाना जीवन भर है, है नी? हाँ, हाँ। हाँ। आहूँ ना का? हाँ। तो चिल्लर के कनेक्शन आए? हाँ, चिल्लर के कलेक्शन करत हूँ। हाँ। तो एमे कुछ चिल्लर के बदला में एक्स्ट्रा देथस का? या, मैं मन का एक्स्ट्रा देबे नहीं, कम एक्स्ट्रा देने नहीं लगे, सियान में नहीं लगे। अच्छा, मैं कहा नोट देने हैं, नोट। अच्छा, मैं कहा चिल्लर वाला लात होई तो एक्स्ट्रा वेक्स्ट्रा बनात होई, का ऐसे ना, कहा जाऊंगा? मैंने हाँ, हाँ, हाँ। ठीक है। आँखी में एकदम कचरा घुस गया यार, चश्मा वश्मा बढ़िया सा ले लगी। हाँ। तो अंकल कै बजे आथे ड्यूटी ले? 6 बजे आथे। 6 बजे? हाँ। संडे भी चालू हो गया का अभी चुनाव? अभी चुनाव सेती चालू हो गया। पिछले बार भी इसने, पिछले बार किथे रहिस हे? पिछले बार ड्यूटी रहिसे इंचे अपन। तहसील में रहिस, या एसडीएम ऑफिस में रहिस हे? एसडीएम ऑफिस। अच्छा। भाई, अगर कोई भी सोही थे, हाँ, बना देता हूँ भैया। मन खाओ खाओ करत हे। बाजू में काम चलत संगवारी हो त हे दे, काय कचर बजात हे एकदम। आज तो भैया एकदम दिन भर अगर काम चलत रहे रही ना। हाँ। संन्यासी लग गया आज। हाँ भाई। हाँ? संन्यासी लग गए? हाँ, 2 रुपया गिनो। वो नहीं आया क्या? एक झन भैया नहीं दिखिस हे? 40, 50, 60, 70, 80, 90। का नाम है ओकर? 3, 3, 6। बड़े भैया के? लोकू भैया। लोकू भैया नाम है। एक एक करे कि दू दू चिल्लर? नहीं। मिक्स। अब अजय नहीं आते, अजय कहाँ है? गाँव। कौन गाँव गए? पता नहीं। कब के गए? अता पता नहीं है। अता पता। तो पढ़थे लिखथे क्या बस? बस पढ़थे, जिंदगी कटाथे पर। कटाथे बस, पढ़ा वढ़ा कुछ नहीं है। नहीं, नहीं। का पढ़त, 10वीं पढ़त का ए साल? हाँ। तो चलो भाई, मैं चाय के समय हो गया अब। हाँ, हाँ। चलना है। हाँ भैया। ठीक है संगवारी हो, फिर जाए के समय हो चुके है मोर। अब मिलथन नया ब्लॉग में। और संगवारी हो, मोर चैनल लाइक, शेयर और सब्सक्राइब करो भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।